ஸ்ரீ மக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று வருடத்திற்கு ஓரிரு முறை மட்டுமே வரும் அபூர்வ சோம சிரவண தினம் சில குறிப்பிட்ட நாளும் திதியும் இணைந்து வரும் போதும் சில கிழமைகள் சில நட்சத்திரத்துடன் கூடும் போதும் அந்த தினங்கள் சிறப்பு வழிபாட்டு தினங்களாக சொல்லப்படுகிறது ஆண்டுக்கு ஒரு முறையோ இருமுறையோ இந்த சிறப்பான நாட்களமையும் அப்படி ஒரு நாள் தான் சோம சிரவணம் இதை நாம் முன்பு புதானுராதா பதிவிலும் பார்த்தோம் இவை நினைத்த காரியங்களை சாதிக்க கிடைத்த முக்கிய தினங்களாக சொல்லப்படுறது இந்த தினத்தில் நாம் செய்யும் வழிபாடு அளப்பரிய நன்மைகளை அள்ளித்தரும் விலகி நினைத்த காரியத்தில் நன்மைகள் பெறலாம் வெங்கடேஸ்வர பெருமானுக்கு அவதார நட்சத்திரம் குழந்தைகள் கல்வியில் சிறந்து விளங்க மேலும் இன்றைய குழந்தைகள் முதல் பெரியவர்கள் வரை அனைவருக்குமே இருப்பது ஞாபகம் பிரச்சனை இந்த பெரும் பிரச்சனை நீங்கி நினைவாற்றல் பெருக ஞானம் சிறக்க ஹைகிரீவரை வணங்கி சிறியவர் முதல் பெரியவர் வரை அனைவருமே விசேஷமான இந்த சோம சிரவண தினத்தில் ஸ்ரீ சம்பதா ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் அத்துடன் ஸ்ரீ சிங்கேரி ஜகத்குரு நரசிம்ம பாரதி சுவாமிகள் இயற்றி ஸ்ரீ வெங்கடேஷ ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் இந்த ஸ்தோத்திரம் சொல்லி நாம் கை தூக்கிய வேண்டினால் நாம் வேண்டும் அனைத்தையும் நிறைவேற்றுவார் வெங்கடேஷ பெருமான் நீரில் மூழ்கும் ஒருவர் தனது கைகளை உயர்த்தி காப்பாற்ற கேட்கும் பாணியே கராவளம்ப என்பது அவர் நம் பிடித்து கரையேற்றுவார் என்பது உறுதி ஒருவரது விருப்பங்களை நிறைவேற்றும் அற்புதமான ஸ்தோத்திரம் இது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ வெங்கடேஷ சேஷ சைல சுனிகேதன திவ்ய மூர்த்தே नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्षपरिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बम् श्रीशेषशैलसुनिकेतन दिव्यमूर्ते नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्ष परिरक्षित सर्वलोक मम देहि करावलम्बम् ब्रह्मादिवन्दितपदाम्बुजशङ्खपाणे श्रीमत्सुदर्शन सुशोभितदिव्यहस्तकारुण्यसागरशरण्यसुपुण्यमूर्ते श्रीवेङ्कटेशम देही करावलम्बम् वेदान्तवेद्य भवसागरकर्णधार श्रीपद्मनाभकमलार्चितपादपद्म लोकैकपावनपरात्परपापहारिन् मम देहि करावलम्बं लक्ष्मीपते निगमलक्ष्य निजस्वरूप कामादिदोषपरिहारकबोधदायिन् दैत्यादिमर्दन जनार्दन वासुदेव श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बं तापत्रयं हरविभोरभसान्मुरारे संरक्ष मां करुणया सरसीरुहाक्ष मच्चिष्यमित् त्यनुदिनं परिरक्ष विष्णो मम देहि करावलम्बम् श्रीजातरूपनवरत्नलसत्किरीट कस्तूरिकातिलकशोभिललाटदेश राकेन्दुबिम्बवदनाम्बुजवारिजाक्ष श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बं वन्दारुलोकवरदानवचो विलास रत्नाढ्यहारपरिशोभितकम्बुकण्ट केयूरत्नसुविभासि दिगन्तराल श्रीवेङ्कटेश मम... मम देहि करावलम्बम् दिव्याङ्गदाङ्कितभुजद्वयमङ्गलात्मन् केयूरभूषण सुशोभितदीर्घबाहो नागेन्द्रकङ्कण करद्वय कामदायिन् श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् स्वामिन् जगद्धरणवारिधिमध्यमग्न मामुद्धारय कृपया करुणापयोदे लक्ष्मींश देहि मम धर्मसमृद्धिहेतुं मम देहि परिचर्चित कोमलाङ्ग पीताम्बरावृततनु तरुणार्कवास सत्याञ्चनाभपरिदान सुपत्तु बन्द श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् रत्नाड्यधाम सुनिबद्धकटिप्रदेश माणि क्यदर्पणसुसन्निभजानुदेश जङ्गाद्वयेन परिमोहित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बम् लोकैकपावनसरित् परिशोभिताङ्ग्रे त्वत्पाददर्शनदिने च ममागमेष र्दं तमश्च सकलं लयमापभूमन् श्रीवेङ्कटेशमम देही करावलम्बम् कामादिवैरिनिवहोच्युत मे प्रयातः दारिद्र्यमप्यपगतं सकलं दयालो दीनञ्च मां समवलोक्य दयार्द्रदृष्ट्या मम देहि करावलम्बं मम देहि करावलम्बं पदपङ्कज षट्पदेन श्रीमन् नृसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारेः श्रीवेङ्कटेशपदपङ्कजषट्पदेन श्रीमन्नसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारे इति श्री श्रीनरसिंहभारतीस्वामिना रचितं श्रीवेङ्कटेशकरावलम्बस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् श्रीवातिराज विरचित श्री हैग्रीवसम्पदा स्तोत्रम् हयग्रीव हयग्रीव हयग्रीवेति वादिनम् नरं मुञ्चन्ति पापाणि दरिद्रमिव योषितः हयग्रीव हयग्रीव हयग्रीवेति यो वदेत् तस्य निःसरते वाणी जनुकन्या प्रवाहवत् हयग्रीव हयग्रीव हयग्रीवेति यो ध्वनिः विशोभते स वैकुण्ठ कवाटोद्घाटनक्षमः श्लोकत्रयमिदं पुण्यं हयग्रीवपदांकितं वादिराजयति प्रोक्तं पटातां संपदां पदम् इति श्रीमद्वादिराजपूज्यचरणविरचितं हयग्रीवसंपदास्तोत्रं सम्पूर्णं इन्द श्लोकते नाम दिनान्तोरुं पारायणं सेयलाम அல்லது புதன்கிழமை அதிகாலையில் ஹைக்ரீவரின் முன்பு ஆரம்பித்து செய்ய வேண்டும் இருபத்தோரு முறை ஜபம் செய்து நூத்தி எட்டு நாட்கள் செய்து வர கல்வி கேள்விகளில் சிறந்து விளங்கலாம் திருவோண நட்சத்திரத்திலும் ஹைக்ரீவருக்கு அபிஷேக ஆராதனைகள் செய்து ஏலக்காய் மாலை சாற்றி வழிபட ஞானமும் அறிவும் மேம்படும் ஞாபக சக்தி அதிகரிக்கும் ஸ்ரீ ஹயக்ரீவரை தினமும் வழிபட்டால் பெரும் சபைகளில் சாத்துரியமாக பேசக்கூடிய தன்மை கிடைக்கும் ஸ்ரீ குருபியோ நமக నమస్కారం